जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरिया श्रोता गण लोग के आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी कि हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में होली के सीजन जौन की शुरू हो चुकल बा और एक से बढ़ के एक गाना भोजपुरी इंडस्ट्री में 2025 के होली गीत बन रहल बाड़े। तो जी हाँ भैया, और इस सिलसिला में खेसारी लाल यादव जी बिल्कुल पीछे नहीं कौन जौन उनकर आदत हटे। जी हाँ भैया, जौना खातिर उ जानल जाले ही से भोजपुरी के सुपर स्टार और ट्रेंडिंग स्टार कहल जाले। बैक टू बैक गाना देवेले, कोनो ना कोनो गाना हिट जरूर हो जाला। खेसारी लाल यादव जी के यह शुरू से तरीका रहल बा और सक्सेसफुल तरीका रहल बा। खेसारी लाल यादव जी अपना काम से जानल जाले, अपना मेहनत से भोजपुरी इंडस्ट्री के अंदर एगो अलग पहचान और मुकाम बनैले बड़े। खेसारी लाल यादव जी के होली के बैक टू बैक गाना आ रहल बा, जेमे गौर अलग ही यूनिक टाइप के होली गीत आ गइल बा पम्मी रिकॉर्ड यूट्यूब चैनल के माध्यम से। जी भैया, पम्मी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पे ये ऑडियो वीडियो रिलीज हो गइल बा, जौना गाना के नाम बा 14 के होली बा। जी भैया, गनवे के नाम है 14 के होली बा। आप लोग बता दी कि 14 मार्च के तो होली बा, ये सबके मालूम बा, लेकिन 14 के होली बा। खेसारी लाल यादव जी एक गाना के माध्यम से आप लोग की याद दिला रहल बड़े कि आप लोग भूलम जाना 14 के होली बा। ये गाना जरूर सुनी जा, अगर सुन लेल बन जा तो कितना मजा आइल बा, का यूनिक एमे बाटे, का खास बाटे गाना में 14 के होली बा। पहला बार हमारे ला तो भोजपुरी इंडस्ट्री में कोनो गाना बनल बा जौन की होली के डेट बता रहल बा कि होली कहिया बाटे। खेसारी लाल यादव जी हमेशा ही अलग अपन कारनामा खातिर जानल जाले और भोजपुरी इंडस्ट्री में चर्चा के विषय बनल रहे। खेसारी लाल यादव जी की नया गाना आ चुकल बा पम्मी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पे, जरूर देखी जा। ए गाना में खुशी कक्कड़ उनका साथे गईले बाड़ी और कृष्णा बेदर्जी जी के लिखल गाना हटे, म्यूजिक विकास यादव देले बड़े और वीडियो डायरेक्शन पवन पाल कइले बड़े। आप लोग को बता दी कि प्रिया रघुवंशी खेसारी लाल यादव जी के साथे देखे के मिलियन आप लोग के। जी भैया, बहुत जबरदस्त गाना लाग रहा बा, बहुत मस्त लाग रहा बा। अगर आप लोग देख ले तो जरूर बताइम जा कि कैसा लागल, और नहीं जा देख ले तो फटाक दे डिस्क्रिप्शन में लिंक बा, फटाक दे क्लिक करके जाके देखी जा, मजा ली जा। आखिर का खास बा, का ऐसा में अलग बाटे जे कि होली जौन की होली के डेट पे एकदम गाना बनल बाटे, काहे कि एकदम यूनिक बा, एकदम मतलब सोचे पे मजबूर कर देता है गाना के टाइटल। जी भैया, 14 के होली बा, ये गाना आप लोग जरूर सुनी जा। खेसारी लाल यादव जी के नया गाना पम्मी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पे रिलीज हो गइल बा। कैसा लगल आप लोग के न्यूज रिपोर्ट जरूर अपन राय कमेंट सेक्शन में बताई जा। लाइक शेयर कमेंट कर जा। जय भोजपुरी।